मलाई बरफ। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना बर्फ के बारे में। जी हाँ, जो ना कि ऑफिशियल टीजर आ चुकल बा और कमाल के जोन ई शूटिंग बा आप लोग जाके देख सकतानी यूट्यूब पर। जी हाँ, एक हल्का सा झलकी शुरू में भी देख लो हम। अगर फुल टीजर देखे के बा तो जाई जाके आप लोगन की टीजर देखे के मिली बालाजी रिकॉर्ड्स यूट्यूब चैनल पर। जी हाँ, बालाजी रिकॉर्ड्स यूट्यूब चैनल जो कि अलग ही लेवल के शूटिंग करवौले बा ई गाना के। ता करीब 28 सेकंड के ई टीजर रिलीज हो चुकल बा जोना में खेसारी लाल यादव और नेहा राज के आवाज़ बा। खेसारी लाल यादव जी के साथे डांस कैले बाड़ी कोमल सिंह जी। और भोजपुरी के ई शानदार वीडियो गाना आप लोगन की बिहान यानी 25 मई सुबह 11 बजे फुल वीडियो सॉन्ग देखे के मिल जाई। तैयार रही मलाई बर्फ़ खाए खातिर। टीजर आ चुकल बा, फुल वीडियो बिहान आ जाए, बिहान देखल जाए कि गाना के कैसन रिस्पॉन्स मिलल बा। अभी अगर ये अपडेट पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दें। जय भोजपुरी, प्रणाम।